बात होगी? रो ना, चुप हो। बेबे, आज माँ ने मेरे पै हाथ ठाया। हाथ ठा दिया? अर मैं काम में लाग रही थी बेबे, मैं बैठी कोनी थी। न्यू बोली, कुछ भी ना करती तो मैं बहू कोनी, नौकरानी हो तुम इस घर में। बेबे, अपनी किस्मत इतनी खराब कहते हैं। रो ना, मेरी बात सुन। कर्मां की तो माड़ी आपां दोनों ए हां। ना तो माँ होंदी तो आज आपां ने यो दिन के देखणा पड़े। बेबे, आड़े कुकर पार पड़ेगी अपनी। बापू ने भी ना सोची आड़े ब्याह करती हाणा। रो ना, अर मेरी बात सुन, कौण माँ बाप अपणा बेटा बेटी का बुरा चाहवै है? बापू ने तो न्यू ए सोची थी, अर पीछे तो कुछ है कोनी, छोरियां नै आगे सुख हो जाएगा। बेबे, आड़े कुकर पार पड़ेगी अपनी। ये दोनों माँ बेटी कितना अत्याचार करे अपने पे। क्यूकर रवांगे बेबे, क्यूकर? चुप हो जा, रो ना। ओहो, तो उरे चाल रहा बाट मिला। काम करण की कही थी। लाग जांगे आड़े मगरमच्छ आले आंसू। किसने रोवो सो बैठ के? खड़ी होके काम धंधे के लाग जा। घरेलू करके आई हूँ मैं काम, अर इब कर लेंगे हम। बस रहने दे, मन्ने तो ना ही बताया कर तुम दोनों कितना काम करो सो। और तू आड़े के करे है? यो कमरा तो के दे दिया, ले इसके भीतर आ जा, काम धंधा कोनी बाहर किमे? काम मैं करण लाग रही थी। खड़ी होके ताता पाणी कर दे माँ खातर। और तू भी खड़ी हो ले, कपड़े पड़े सारे। करां शालू, हम कर लेंगे, अपने आप कर लेंगे। काम मैं करां तो रोणा किस चीज का था? कितने माड़े लिखवा गा रहे हैं आप। चुप हो जा। ठीक है, मैं करूँ काम उठ के ना। देख, मेरी बात सुन, तू मेरा सहारा, मैं तेरा सहारा है। हाँ भाई। चल, चल। ए बेटी मनीता, चल ये कप, आ तो देही सी हो रही है, कत्ती टूट गई भाई। कई दिन मैं गया था दुकान पे। के करण लाग रहे हो? आ जा। और ठीक सै? ठीक सूं मैं तो। न्यू करो, 3 दिन पाछे करवा चौथ आवे है, किमे पीसड़े दे दो मन्ने। के करेगी पैसा का? हार बनवाणा दे राख्या, लेके आऊंगी। किन खातर है? बहुआं खातर के? हाँ, बहुआं खातर, अपणे खातर लेके आऊंगी। ये इतने पहर रही, इनने कड़े धरेगी तू? उन खातर बनवा दे। इब तेरी उम्र जा ली ओढ़ण पहरण की। दिखे, मेरा ओढ़ण पहरण पर नहीं चला जाएगा। उन बहुआं के बनवा दे। मन्ने ठेका ले राख्या सै उनका? ये छोरे लेके आए हैं, आप भुगतो, वे ल्या के देंगे और तू ल्या के दे। तो ठीक भाई, तेरे तै तो जीतना ही मुश्किल है। मन्ने किते ना तेरे गैल कुश्ती करनी, मन्ने पीसे दे दे काढ के ने। ला बेटा, चल। बहुत बढ़िया स्वाद सा बना रखी हुआ है। 25 साल पहले तन्ने मेरे हाथ की चाय पी है, आज तन्ने बड़ी अच्छी लगी। मैं के तन्ने जहर दिया करती? तू डट जा, मखा चाह ने तो पीण दे कम तै कम। चाय पीण दे, कदे तन्ने मेरी बड़ाई करी है के? सै बड़ाई करण जोगी तू। अच्छा, क्यों, के कर राख्या मन्ने? के कर राख्या है? ये तो मेरे माँ बापू के लक्षण दिए होड़े मेरे ते, अक लुगाई पै हाथ ना ठाणा। ओहो, रहण दे। प्या दी तन्ने चा। अपनी दुकान पे पी लूंगा मैं जाके। पी ले जाके ने, फिर किसने टिटोरा दिखावे है? आज इसने इनका हाथ की चाय अच्छी लागे है। बोलण जोगा सै तू? मन्ने किमे इंतजाम करना पड़ेगा। नंगड़ घरां की है कती, जादू टोणे जाणे हैं। दोनों छोरे काबू में कर लिए, और तो और इनका बाबू भी इस्ते की भाषा बोलण लग गया। मंजू, किमे ना किमे तो करना पड़ेगा। मैं इनका राह घाट घालूंगी। यो दुकान आला हिसाब समझ में नहीं आ रहा। 3 दिन हो गए लागे, हिसाब नहीं मिल रहा, के गड़बड़ हो रही है। रे भागवान, न्यू किस तरह माड़ा मन कर रही है? कुछ ना जी। देख भागवान, सात फेरे लेके आ रहा हूँ तन्नै आड़ै, न्यू ना आ रही, तेरा पूरा हक सै, मेरे तै कोई बात छुपाओ मत ना। अरे, के बात होगी? कुछ ना जी, इसी कोई बात कोनी। भागवान, बिना बात तो या आंसू आवैं कोनी। अर मन्नै बात के सवा बात बता। आज तो ना जी, माँ ने मेरे ऊपर हाथ ठा ही दिया था। माँ ने हाथ ठा दिया? या माँ भी ने, मैं देखूंगा इसने। ना, आप कुछ मत कहियो। वा माँ है, और आप तो दुकान पर चले जाओ, पाछे तो सारा छो म्हारी दोनों बाहणां पे तारेगी। इसने नहीं किमे कहूंगा, नहीं इतने जीण कोन दे तमने या। ना जी, वा बड्डी है और बड्डा पर गलती हो जा ना तो बालकां का फर्ज बणै उन्नै माफ करण का। आप माँ ने कुछ मत कहियो, हमने तो पाछे माँ देखी कोनी थी, म्हारे खातर तो या ए माँ सै। या बात तम तो समझो सो, लेकिन ये माँ तो ना समझे। कोई ना जी, एक दिन तो जरूर समझेगी। उसे दिन की बाट देखां हम दोनों बाहण, कद आवैगा वो दिन जब हमने छाती के लावैगी वा। मुश्किल आंदा दिखे मन्नै यो दिन तो। देखो जी, के किस्मत में लिख रखा है, वो तो होएगा। कोई ना जी, अब मेरी टेंशन मत लो। पूरा दिन तो आप दुकान में काम करो और आड़ै आते मेरी मन ने भड़क दे दी आप तै। आप न्यू करो, सो जाओ, तड़के उठ के भी आपने दुकान पर जाणा है। अरे बावली, थक मैं के गया हूँगा, थक तो तू गई होगी। सारा दिन घर का काम जो करे सै, अर छोड़ इन फालतू की टेंशन ने, सो जाई, कर ले आराम। ठीक है। सुणे के? हाँ। के करे है? बस घर का काम करूँ थी, आगे के? हाँ। आई। लो। ये दूध मेरे तै पकड़ावे, बाबू ने दिया करो, दुकान पर गया था आज, अर चा बनवा के पी ओड़े। बेरा क्यां तै पी है बाबू ने चा। आज है ना, न्यू न्यू करी। के करी? चा दे के गई थी मैं। हाँ। बाबू खातर, और माँ ने है ना उसका हाथ हूथ मार के वो कप ए फोड़ दिया। बाबू के? बेरा कोनी उनकी के बात होई के ना। इस माँ ने तो भाई खून पी लिया कती, जीना हराम कर राख्या है। थोड़ी बहुत शर्म ए कोनी आंदी इसने तो। खून के, और रीना के ऊपर भी हाथ ठा दिया था उस दिन। माँ ने? हाँ। माँ का तो किमे ना किमे इलाज ही करना पड़ेगा। ना जी, मेरी बात सुनो, उल्टा नहीं सोचा करे, फिर भी जिसी भी है ना, अपनी माँ है। अरे माँ है, फिर नू करेगी के? खुद की बेटी के लिए करके देखे ना, उन्हें बेरा पाटे। उस तो किमे कोनी कहंदी। कोई बात ना, जरूरी थोड़ी ना हो है सारे बालक एक जिसे हो। थाम उसकी इतनी हिम्मत ले हो ना, जिब थारा सिर पे बैठे वा। के हिम्मत ले ली? अरे एक बात बताओ, पीछे तो किमे देख्या कोनी, ना माँ का प्यार देख्या, ना परिवार देख्या। अर हमने तो ये परिवार मिल्या है, जिसा भी है ना, ठीक सै। और कुछ ना कहियो स्याणा माँ ने। तू गलत करे भी। मैं ठीक करूँ, जो भी करूँ। ठीक सै, हमने रहना करना है, हम तो दुकान पर चले जावां सां। मेरी बात सुनो, कदे तो भगवान सुनेगा और माँ कै भी अक्कल अपना आप आ जाएगी। टाइम आओगा ना, जब सारे काम ठीक हो जाएंगे। तो हम दोनों हो रही हो बावली, माँ कै कदे अक्कल कोन लागे। अरे ले यो दूध, मेरा जी कोनी करता। पागल हो रहे हो के? पी ले, पी ले। ना। सारे दिन काम करो हो, पी लो। माँ तै दे दिए, वा ही पी लेगी। पी लो ना। तू के नु मानना है? और सो जा। अच्छे फंसे माँ बेटे के बीच में। ए बे, लिया ना रोटी। ल्याऊं सूं। घर में भी नुए करया करती, सासरे में भी आके। सुधर जा तू। खाण भी नहीं देंदी। थोड़ी कम खा लिया कर, मैंने कहूँ। और ल्याऊं मैं। पेट भर के तो खाऊं हूँ, फालतू तो कोनी करती। खा ले, खा ले। मैं बाबू ने ना पहला ही कहूँ थी, बाबू इसने मेरे तै कितने दूर गाड़ लिए। मैंने तो मेरे जा। मैं खा लूँ, एक खुले ये। ओ। बस एक और। ठीक सै, ले आऊं हूँ। वो कोन जीण दे मन्ने। मैं खुआऊंगी तन्ने सत पकवान। के सै यो नाज की दुश्मन? ए माँ, इब एक रोटी खाई है इसने। तेरे बाप के भी खाया है के न्यू कदे? माँ, मेरा बाप गरीब जरूर सै, पर हमने पेट भर कर रोटी तो खवाया करता। खवाया करता, तेरा बाप नाज की बोरी कोनी गेर के जा रहा। खड़ी हो, काम कर ले। माँ, मेरी भाण तै भूख बर्दाश्त कोनी हो, एक रोटी खा लेण दे। खुआऊंगी तन्ने गुलगुले, बर्दाश्त कोनी हो भूख। काम कर ल्यो। माँ, मैं खाण की टाला कर दूंगी, इसने तो खुआ दे। फिर कर दे, मेरा के लेगी? रसोई में और तो रखी, मैं लुको के देखूंगी। आजा, आजा, आजा। ओ, देख तो नहीं लेगी? बस, आजा। वो भी पहर के देख लूंगी, सुथरा लाग रहा है। बढ़िया लग रहा है। हाँ महारानी, करवाऊंगी तन्ने सिंगार। मन्ने दे ये, दे ये। माँ, के करे तू यो? के करूँ, टूम दे सारी काढ के ने। माँ, मेरे दर्द होवे है। फिर दर्द हो तो मैं क्या करूँ? माँ, के करे माँ? करूँ के हूँ, तू भी टूम काढ के दे मन्ने। आ माँ पे दे दे, माँ काढ ये के। मेरे आगे फंड ना करो, टूम जल्दी काढ के दो मन्ने। कित सै? दे। दे माँ। किमे घणा ही सिंगरण का शौक सै, तेरा बाप ने दिए है के ये? ले माँ। बणे सै ये हीरोइन उरे। जिसी सो ने उसी रहो थम। थारी इतनी औकात कोनी जो थम इनने पहरोगे। के है बेबे? कोई ना, के करांगे आपां टूम पहर के ना, हैं? आपां ना बावली, वा ए बात सै, इनका प्यार मिल ही जागा ना, इतना ही बहुत सै। ये ना करे प्यार अपने ते। करेंगे, करेंगे। तू तेरा गुस्सा ठंडा रख। अर वो अपने धोरे खू जावे, सो बात है। अरे रहन दे, तू नुए समझाण पे लागी रहा कर। घर के बड्डे बुड्ढे ना सांभ के रख्या करे टूमां ने, फिर काम आ जाएंगे, आप ही ने पहरनी है। मन्ने बेरा तू मन्ने झूठा दिलासा देवे है, पर कोई ना। इसने क्यूकर समझाऊं? या तो होगी बालक बुद्धि, ना माँ ने सोची। चल मनीता, तू रोंदी देखगी ना तो या क्या काबू में कोनी आओगी। रीना, रीना। हाँ जी। रोटी बन गई हो तो टिफिन पैक कर देना है, दुकान जाऊं मैं। 10 एक मिनट और लगेंगे। 10 एक मिनट लगेंगे तो एक काम करिए। हाँ जी। टिफिन तो बाबू का हाथ भेज दिए। ठीक है जी। ठीक सै ना? हाँ जी। अरे एक माँ की बात पर घणा ध्यान ना दिया करो, इस तै सुन के इस तै काढ दिया करो, उसकी आदत सै न्यूए भौंकण की। ठीक सै, जाऊँ मैं, कर ले काम। सुणे के? आई। दुकान पे जाऊँ हूँ। अच्छा। हाँ। वो रोटी बना दूँ रे? बाबू लेके आ जाएगा। चल ठीक सै। ठीक है। ठीक है। ए बेटा, मैं चश्मा बेरा ना कड़ै धर गया। ए बताओ ना, किमे खबर आ रही तो बढ़िया ही। बाबू, तू रोज चश्मा धर के भूल जा है। अरे के रोज खबर पढ़्या करे, वही रोज सरकार की अर नेता की, वही बात आवे है। ये भी जरूरी हो पढ़ना। खुद के घर की टेंशन कम हो बाबू। बाबू। खेल। दुकान पर जावां सां हम। ठीक है बेटा, जाओ। ठीक है बाबू, संभाला दुकान नै जाके। ठीक है, ठीक। भाई, रोटी राटी खा ली के? ए बाबू, ले आवेगा रोटी तो। हाँ, जाओ तो मैं ले आऊंगा, कोई दिक्कत ना। बाबू, इसनै समझा लिए, कदे फालतू। मन्नै के तेरे पुंजड़ का आग ला दी? मेरे का तो कोनी, तेरी भाभी हर का कोन छोड़ती तू आग लगाण में। मन्नै कदे नहीं उनका सींग मारे। राजा। कर ले अपना। ना माथा मारे इसके लिए तू। कोई ना, कोई ना। समझा दिए ना बाबू। तू जा, काम कर अपना। थोड़ा ध्यान दे लिया भाई, यार, एक है। बाबू, किमे भी ध्यान दे लूं मैं, के कहूं बता? अक मैं सुहांदी कोनी इस घर में इबे। कहना है बेकार है। बैठा रह बाबू। ढूंढ जा तेरा चश्मा। ये चश्मा दे जा। लक्षण है कोनी चश्मा वाले। अरे सुणो है के? हाँ, के कहो हो? लो, कुर्ता ले मेरा। लेके आऊँ। बड़का ही रोटी दे आऊँ जाके। इसका फोन आ गया। हेलो, हाँ भाई। काका। हाँ भाई। थारी दुकान में आग लाग गई। आग? अरे दोनों भाई आग के में सै। अरे के कह है? हाँ काका। के हो गया? बताओ तो किमे, के हो गया? सुणो तो, बताओ के हो गया? नू तो बता दो, बताओ तो के हो गया? के आग आग करो, मन्ने तो बता दो। विनोद की माँ, लुट के हम बर्बाद हो गए। मनीता, क्या हो गया? मनीता। बाबू, क्या हो गया? हाँ, माँ। दुकान में आग लाग गई, दोनों भाई मर गए। बर्बाद हो गए बेटा। विनोद के बाबू, नू क्यूकर हो सके है? नू कह दे एक बार, यो झूठ है। बर्बाद हो गया मैं। हम बर्बाद हो गए विनोद के बाबू। मैं जाके देखूंगी। विनोद की माँ, मैं क्या करूं? अरे जान दे बेबे। जान दे। अरे के रो हो, कहाँ के मेरे भाइयां ने दोनों जणी? इसा पैर पड़ा था थारा इस घर में, और थारा सब कुछ खा लिया था हमने। हाथ ना लगाओ मेरा। विनोद की माँ। तू कौन है? अरे ये कौन सै? क्या हो गया माँ? संभाल करियो माँ, माँ। विनोद की माँ। ए। माँ ने संभाले, क्या हो गया? माँ, माँ। के सै? कौन सै तू? बेबे, मेरे माँ के सदमा लग गया। माँ। करियो संभाल इसने। विनोद की माँ। माँ, माँ। कौन है तू? माँ, क्या हो गया? माँ, माँ। के सै? कौन है तू? ऐसा लगा, माँ के सदमा लग गया। विनोद की माँ। माँ, वो तू कौन बैठा है तू? माँ। के सै? चल। हमारे बर्बाद हो गया। कर दिए तुमने बर्बाद। मेरी माँ ने भी खाओगे तुम। मत बोला कर। चौधरी साहब, चौधरी साहब, के होया है? किस तरह हो गया चौधरी साहब यो सब? सब कुछ खत्म हो गया चौधरी साहब। दुकान में आग लग गई, तो पाछे फोन आया है। न्यू ना बोलो चौधरी साहब, जब तै या खबर सुनी है, मर पड़ के घर लिया सै। मेरा तो पहले राम रूस रहा था, इब न्यू सोचा था बेटी ठीक घर में ब्याह दी, चैन पावेगी। ये मेरी बेटी इस राम ने लूट ली। चौधरी साहब, मेरी बेटी कित सै? बेबे, माँ कै भी कुछ हो गया तो आपां कड़ै जावांगे? एक यो ही तो सहारा सै अपना इब। रीना, शुभ शुभ बोल। भगवान इतना तो कठोर कोनी हो सकता कि अपणे तै हर सहारा छीन ले। ना बेबे, निर्भाग सां आपां। भगवान म्हारा साथ कोनी देता। इब तो ये ना दिया, कितनी बुरी बणगी म्हारी गेल्या। रो ना बेबे। मन्नै कोनी विश्वास अपनी किस्मत पे बेबे। कुछ भी हो सके, अच्छा तो होगा कोनी। चुप हो जा रीना, ले मेरी बात सुन। बाबू, बाबू। बस बेटी, बस। संभालो बेटी अपने आप ने। अर तम न्यू करोगी तो थारे सासू ससुरा की कौन देखभाल करेगा बेटी? के संभालां बाबू? कोई ना लाडो, न्यू करण का कोई फायदा थोड़े है। बाबू, बहुत बुरे लिखवा के आ रहे हम तो। कोई ना बेटी। इसी किस्मत किसे की ना लिखी है भगवान ने, किसे की ना लिखी है। सब तै निर्भाग तो हम हो रहे हैं दोनों। पहला लोग न्यू कहा करते, पैदा होते माँ ने खा गई, न्यू कहेंगे अपने खसमां ने भी खा गई। बेटी, म्हारा जीण ने कितनी और किसके हाथ सै बेटी? मरणा जीणा किसके हाथ सै? जै तेरे बाबू हमने पैदा होती। रोण का कोई फायदा ना बेटी, रोए को उल्टा हो सके। इब तो तुम अपने आप ने संभालो। अरे, तेरी सासू का भी ख्याल रखो, बाहर तेरा सुसरा रोण लाग गया। बेटी, उसका तो मैं तो सहारा सूं। बाबू, म्हारे भी गूठा क्यों ना दिया तन्ने? मेरी माँ के मरते ये दिन ना देखने पड़े बाबू हमने। ये दिन ना देखने पड़े बाबू। माँ की तबीयत खराब है ना। चुप। बेटी, समझ बेटी। चुप। समझदार है बेटी तू। चुप हो जा बेटी। के करां बाबू, इब के करां हम? के करांगे बाबू ये हम? किसे के हाथ ना होती बेटी ये चीज। अर तम अपने आप ने संभालो। देख, तेरी सासू के किमे हो गया। ना बाबू, हम इसके कुछ तो कोनी होण दां बाबू। तम के करोगी बेटी? ना बाबू, हम पूरा ख्याल रखांगे इसका। रो ना, ना बेटी। हाँ, बेबे। म्हारे तो भगवान शुरू तै गलत करता लाग रहा है। अर आज तै जमा ए लूट ली हम तो। बाबू, बेरा ना तन्ने पाछले जन्म में किमे बुरे करे थे, के हमने करे थे। बहुत माड़ी बन रही है बाबू, म्हारी गेला तो बहुत माड़ी। तमने बुरे ना करे, बुरे तो ये मन्ने ही कर रखे थे। अरे बात करे क्यों भुगतने पड़े बाबू? देखना पड़ रहा है बेटी। क्यों? चुप हो जा रीना। बस बेटी, बावली होगी तू। चुप हो जा, देखो बाबू सुनेगा ना तो वो भी टूट जाएगा। देखा, आपां ने संभालना है ना सारा। तो बेटी, तेरा सुसरा सुन लेगा, के सोचेगा? ना। बेटी, तुम उसने हिम्मत दो ने। चुप हो जा। तुम उसके बेटे हो। चुप हो, मेरी बात सुन, मैं तेरे साथ में खड़ी हूँ ना, और तू मेरा साथ देगी जब तो इन्हें संभालांगे। हाँ बेटी, दोनों बार मर्द का तरियां रहोगे ना, जब काम चलेगा बेटी, इब रोए काम नहीं चलेगा। ये तो सब तमने संभालना सै। इस घर की सारी जिम्मेवारी इब थारे कंधा पे सै बेटी, थारे कंधा पे। बाबू, आप चिंता ना करो, ज्यूकर वो घर संभाला था ना, नुए इसने संभालांगे। हाँ बेटी। आपने शिकायत का मौका कोनी देवां। बस बेटी, मेरी इस उम्मीद पर खरी उतर जियो तुम। और बेटी देख, थारी नणद भी सै, देख तम न्यू करोगी, उसका क्या होगा बेटी? हौसला रखो बेटी। और मैं एक बार चौधरी ने संभालूं। ठीक है बाबू। बेबे, सिर पाट गया मेरा। चुप हो जा, रो, चल। सिर दुखा बेबे मेरा, सिर पाट गया बेबे। रीना, ले, खड़ी हो, थोड़ा पाणी पी। सारा दिन हो गया नुए पड़ी नै, उठ। पाणी पी। अरे मेरी बात सुन, मेरे मन में एक बात आई है। बता बे। देख, न्यू रोई रोई तो काम चालै कोनी, हिम्मत करनी पड़ेगी आपां नै। जो किमे होनी थी ना, वा तो हो जा ली। अर इब इस घर के आप ए बेटे हां, हैं? और एक काम कर ले, आपां दुकान कर ल्यां। बोळी हो रही है के बे, एक भी रुपया अपणे हाथ में कोनी। अपणी सारी दुकान तो जळ के राख होगी, अर जोण सी दो रह री थी, वे उधार तारण में चली गई। मेरी बात सुन। हाँ। मन्नै बेरा है, जो टोम कोन धरी घाली थी आपणे। हाँ। इब आपां नै अपणा हार संगार तो जा ए लिया, किमे फायदा कोनी उनका धरिया का, उन्हें बेच के अर फेर दुकान का सामान ले आवांगे। बेबे, वा शालू ना देवै आपां नै। के बेरा, एक बार बात करके तो देख ल्यां। बेबे देख, मेरे में तो कती जान नहीं रह रही, पर मैं तेरा साथ दे दूंगी। तू कर ले एक बार शालू तै बात। तू मेरे साथ खड़ी है ना? हाँ बे, तेरी गेल्या खड़ी हूँ मैं। ठीक। शालू, शालू। के बात हो रही सै भाभी? क्यूकर सर पै ठा राख्या सै तमने? एक बार बैठ, किमे जरूरी बात करनी है। हाँ, के बात करनी सै? शालू, मन्नै भी बेरा है, तन्नै भाई खोए हैं, खोया तो हमनै भी धणी है। अर मेरी बात सुण, इब तू साथ दे सकै है, अर तू साथ देगी ना, तो इस घर नै फेर तै साम ल्यांगे। मैं साथ दे सकूं, मतलब के है थारा? मतलब यो सै, जो टूम दे देगी ना, उन्हें बेच के अर दुकान खड़ी कर ल्यांगे। तो अच्छा, थारा दोनों की नजर इब उन टूमां पै सै। तम के सोचो सो, अक मैं तमने वे टूम दे दूंगी अर तम दोनों लेके फरार हो जाओगी? ना ना शालू, हम इसे कोनी, हम गरीब जरूर हां, पर चोर कोनी। एक बार भरोसा करके देख, अर जै माँ कै किमे हो गया ना, तो हम दोनों जणी जहर खा लेंगे। तो तम दोनों समझती क्यों ना? एकली टूम बेचण तै कुछ ना होवे। न्यू दुकान कुकर खड़ी कर लोगे? मेरी बात सुण, कम तै कम भी 10 लाख की तो होंगी वो। अर म्हारे जो दोनों के मंगलसूत्र है ना, वो भी आराम तै 2 लाख के तो चले जांगे। मंगलसूत्र? हाँ, हाँ, शालू, म्हारे काम भी के है इब? जब तै है ना शालू, वो मंगलसूत्र दिखेंगे ना, ना तो इतने या संभल पाओगी और ना मैं संभल पाऊँ। उसकी याद आंदी रहोगी नुए। और उन्हें बेच के, आज जो तेरे भाई ने सपना देख्या था ना, वो मैं पूरा करूंगी। बस साथ दे दे थोड़ा सा, साथ दे दे। चुप हो जा भाभी। ठीक सै, अगर उन टूमां तै घर सुधरे है ना, तो मैं लेके आऊँ टूम। ठीक है, चलो। बस बे, तू न्यू करेगी तो मन्ने कौन संभालेगा? तू ना रो, मैं ना रोंदी, देख। हाँ। चुप हो, रो ना। हैं, और तू आराम कर ले। ठीक है। कर ले, वो आ गया, अच्छा। काम भी करना पड़ेगा। भाभी, बैठो। शालू, तेरा बहुत बहुत धन्यवाद, तन्ने भरोसा करया। कोई बात नहीं भाभी, आप क्यों धन्यवाद दो? आज तू है ना किसी चीज की चिंता ना करे, ज्यूकर माँ ने पाली है ना, नुए राखूंगी तन्ने मैं। देख, भाई ने तो ल्या नहीं सकती मैं तेरा ने। हाँ, तेरा भाई बनने की जरूर कोशिश करूंगी मैं। ठीक है। भाभी, मैंने पहले जो भी करा ना, वो तो मेरी बुद्धि ठिकाणे कोनी थी, पर इतना जरूर कहूँ, मन्ने बाहर का तो कुछ ना बेरा, तमने भी बेरा, आज तक मैंने पाणी का गिलास तक ना ठाया सै। पर हाँ, जो मैं कर सकूँ ना, वो मन्ने बता दिए, मैं तेरा साथ जरूर दूंगी उड़ै। चिंता ना कर, बस थम है ना, रोइयो ना, मन्ने इतना ए सहारा बहुत है, मेरी हिम्मत बनी रहेगी। आज न्यू रोंदे दिखोगे ना, तो हिम्मत में भी आ जाएंगे ना फिर। ना भाभी, हम भी तेरे साथ हां, तू एकली कोनी। चल ठीक है, मैं है ना 2 घंटे में आ जाऊंगी, हैं? ठीक है। चल। देख, मैं कितनी पागल थी, हमेशा गरीब अमीर, गरीब अमीर लागी रही। अर न्यू तो मैं भूल ए गई कि यो सब तो भगवान की देन हो है। और उसने 1 मिनट में मेरा सब किमे छीन लिया। के तो मैं दूसरे ने गरीब कह्या करदी, और आज म्हारी इसी हालत होगी, काम भी रोड पे ला दिए। हे भगवान, मेरे पे जो गलती हुई, मन्ने माफ कर दिए। इसे गरीबी के कारण मैं भी घर छोड़ के आई थी, मन्ने माफ कर दिए। और मेरी भाभी ने साथ दिए हमेशा, को जो भी करना चाहे और उसमें कामयाब हो।